संगवारी हो, जय जोहार। ये वीडियो म हमन देखबो छत्तीसगढ़ी जनऊ ला। अगर आप मन ला उत्तर पता रही त कमेंट करिहा, अउ नइ रही त मैं तो बताबेच करिहौं। तो देखथन पहली जनऊ ला। कुरो भीतरी लोलो पीला। लोलो पीला के मतलब होथे गाय के बछड़ा, जो बड़ा नटखट रहिथे। तो एकर क्लू भी मैं बता चलत हौं साथ में। तो ये आप मन के पास भी है। उत्तर हे जीभ। नानकुन टूरी अब्बड़ चिरचिरही। चिरचिरही मतलब होथे झगरिहिन। उत्तर हे मिर्चा। दू भई तिरी के तीरा, एक भई सिपाही डेरा। एकर क्लू बतात हों, एहर एक पेड़ के पत्ता ए। उत्तर हे परसा पान। झितरी टूरी के भीतरी लेड़ा। एहर एक प्रकार के सब्जी ए संगवारी हो। उत्तर हे मुरई। तीन गोड़ धरती खड़े, एक गोड़ चले अगास। बिन बादर के पानी बरसे, गुनी करव विचार। एहर चार गोड़ के प्राणी ए संगवारी हो। तीन गोड़ धरती में रहिथे, एक गोड़ हवा में, बिन बादर के पानी बरसाथे। गुनी करो विचार, आप मन गुनी हो, विचार करो। उत्तर हे कुकुर। नानकुन मटुक दास, ओहना पहिने सौ पचास। नानकुन रहिथे अउ कपड़ा पहनथे बहुत एकन ले। एहर भी एक प्रकार के सब्जी ए जी। उत्तर हे गोंदली। ओमनाथ के बारी म सोमनाथ के कांटा, एक फूल फूले त 25 पेड़ भांटा। एहर एक प्रकार के कंटीला पौधा ए। उत्तर हे भसकटिया। एक टांग एक टोपी, एक साल में आवे बावा जोगी। एकर एक ठा टांग रहिथे अउ एक टोपी रहिथे अउ साल में एक बार देखे बर मिलथे एहर। उत्तर हे फुटू। अंजन रूप बिरंजन चिरई, हाले रूख तब बोले चिरई। ऐसे चिरई जो रूख हर हालथे तभी बोलथे, अउ रूख नइ हाले तो नइ बोले। उत्तर हे पायजल। थोरय खाय हदर मरय, जादा खाय फूल मरय। मतलब थोरकुन खाथे त ऐसे ही सुखा के मर जाथे, मरे समान हो जाथे, अउ अधिक खाथे त फूल जाथे अउ मर जाथे। ए संगवारी हो, ये लइका मन के बहुत पसंदीदा चीज आय। उत्तर हे फुग्गा। एक दांत के टेड़गा डौका, नइ डरावय भादों के लहुका। एकर क्लू बतात हों संगवारी हो, एहर किसान मन के पास रहिथे। उत्तर हे नांगर। चार भई पड़े, चार भई खड़े। लगभग सब्बो घर म मिल जाथे एहा। उत्तर हे खटिया। 10 भई मारे अउ पांच भई कचारे। मतलब मारे बर 10 भई के जरूरत पड़थे अउ कचारे बर पांच भई ही काफी रहिथे। उत्तर हे छेना। अउ हमर आखिर के जनौला हे, एक हड़िया म दू रंग के पानी। एक हाड़ी म दू प्रकार के पानी रहिथे। उत्तर हे अंडा। यहीं पे हमर जनौला सिरा गे संगवारी हो। वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद।